इसा आला देख लूंगी, कितने का कोथळे लेके आवैगा। देख लिए, कदे इसा आला आ जा, तेरला भाई ना पहुंचण पावै। ओहो, कद आवैगा? तीज जा लेगी जब आवैगा के इसका भाई? माँ, इसके माँ बाप इसने छोटी ही छोड़ के मर गए थे। पाली पोसी, पढ़ाई लिखाई, ओड़ तै जोड़ करी। इब आप नू बताओ, एक पल में सब कुछ खो दी थी। और 1.5 किल्ले में हो जाएगी कमाई, घाली होगी कोठी, कै साल हो गए इनमें टहणियां में पड़्या ने। हाँ भाई, ताऊ ताई ठीक सै? तू ताऊ बीमार बतावै था, इब के ज्ञान सै? बेबे, गुड़गांव तै दवाई चाल रही सै, इब ठीक ठाक सै। अरे, बूढ़े हाड सै, माड़ा संभालदे रहा करो। दवाई पाणी टेम पे दुआ दे, तो को दिन और जी जाएगा। हाँ मौसी, ध्यान तो पूरा राखूं हूँ मैं। के ध्यान राखे है? महीने में 20 दिन तो तेरे गमीणे हो जाए है, कदे किते, कदे किते। सेवा करया करो, बूढ़ा आदमी सै। ना मौसी, इसी कोई बात कोनी। काम के सिलसिले में उरा नै घणे चक्कर लाग गए हैं, तो ज्यां कारण बेबे तै फेटण आ जाऊँ हूँ। ठीक करे भाई, तू है तो आ जा, ना मैं तो बिना भाइया की बाण सूं। ए बावली, किसी बात करे है तू? मैं तो तेरा भाई सूं, बिना भाइया किस तरह है तू? जीऊंगा इतना आऊंगा तेरे। हाँ भाई, तेरा ही तो सहारा है। तू बैठ मौसी गेला बात कर, मैं रोटी घाल ल्याऊँ। ना बेबे, बैठ जा आराम तै, मैं घर तै खा के चाल्या था, क्यों दिक्कत ठावै है? ए, यो पुराणा जमाना का सै, छोरियां का घाट खा के राजी हो सै। ना मौसी, इसी कोई बात कोनी, मैं बस जाण का टेम हो रहा है, आगे काम खातर लेट हो रहा हूँ। अच्छा, हाँ ठीक सै भाई, तावळा तावळा गेड़ा मारे, तो भाण ने भी पीहर की याद ना आवे। ठीक सै बेबे, ठीक सै मौसी, चालूं हूँ मैं। मौसा राम राम। राम राम। अरे राज, तू कब आ गया? ओहो, यो आवे कद कोनी, आया ए रह सै यो तो। अरे मैं इब आध घंटे पहले तो गया था, जब ताई तो ना आया था, जब पूछूं मैं तो। फिर इब आ गया ना, ये पुचकार दे। हाँ, हाँ, पुचकारूं क्यों ना गा, म्हारा समदेटा है। हाँ मौसा, ठीक कहो सो, मैं तो थारा बाळक ए सूं। और बताओ, ठीक ठाक सो? हाँ भाई, ठीक सूं। अर तन्ने देख के और ठीक। क्यों, चा पाणी प्याया सै अक न्यू बैठा रख्या है? ना, हम तो तेरी बाट देखां थे, अक नारियल पाणी ले आओगा छोरा खातर। ओहो, देख के मस्करी करे सै। हाँ, मस्करी करना साली लागे मेरी तू। ना मौसा, चाय पाणी तो पी लिया, बस मैं जाऊँ ही था। अरे सांझ चल्या जाता, दोपहर आराम करके। मौसा, एक काम था जरूरी, जाणा ए पड़ेगा। हाँ, काम जरूरी सै भाई। ठीक है मौसा, ठीक है मौसी, चालूं हूँ मैं। ठीक है भाई। अरे के राज, तू आई पे पैसे देण लाग ज्या है? ना भाई, इतने नहीं, थोड़े दे दे। ए, कोई बात ना, ले, भगवान दया तै घणा ए कमा। ठीक सै मौसा। ठीक है भाई, राम राम। राम राम दिए तेरे बाबू ने। ठीक सै बाबू। गया वो, किमे टूक पाणी बणाओगी कोनी? हाँ, ल्याऊँ मैं कल। मन्ने एक बात बता। के? ये तेरा भाई तीसरे दिन के लेण आवे सै? माँ, तीसरे दिन कित आवे है, जब इसने टाइम लागे, जब यो आ जा है। हाँ, टाइम लागे जब यो ए घर सै आण ने। अरे तो आपकी भाण तै मिलण आ जा है, थारा के किमे लेके जा है उरे तै? हाँ, लेके तो कोन जावे, दे के जावे सै 100 रुपये। और ये इकट्ठे हो जाएंगे ना, ब्याज चक्रवर्ती लगेगा इनका, इतना सौदा ले जाएगा, समझ में भी ना आवे। के कहे तू, मेरे तो किमे समझ में ना आ रहा। तेरे समझ में तो जब आओगी, अक जब इस आली जमीन उसका नाम हो जाएगी ना, जब इसके धक्के लागेंगे। असल में तो जब जाणूं, अक जब जमीन नाम करवाए पाछे भी आवे। अरे वा पाछे की बात सै, वा भाण भाइयां की बात सै, किमे करो चाहे। हाँ, भाण भाइयां की बात सै, इस भाण का भी ओड़े चिणा दे कोठड़ा, भाण भाई रोज मिल लेंगे। आणा कोनी पड़ेगा उसने। अरे तेरी जमीन सही सलामत सै ना, वैसे तू औरां की क्यों टेंशन ले रही है? इतना क्यों जोर दे रहा सै? इसका सगा भाई कोनी वो, काका का छोरा सै। अरे काका का छोरा भी भाई होता होगा। हाँ, काके ताऊआं के भाई अर बाड़ तले को राई। तो इसका मतलब तो इसका भाई कोनी, तो फिर इसतै कोई मिलण फेटण आवे कोनी। ये अपणा मतलब सिर आवे सै, क्यों तू बिलो सो? तेरे समझ में तो जब आओगी, जब इसकी जमीन उनका नाम हो जाएगी और इसके धक्के लागेंगे। असल का तो जब जाणूं, अक जमीन नाम करवाए पाछे भी आवे इसके। ले जा ये 100 रुपये, इकट्ठे करके तन्ने देणे पड़ेंगे उल्टे। माँ, न्यू तो मत ना कहवे, चाहे काका ताऊ का हो, है तो मेरा भाई। अर रही बात जमीन की, जमीन का लेके मैं करूंगी भी के? उनने ब्याही थ्याई थी, होड़ तोड़ उनने नै करी हूँ, तो वा जमीन कायदे तै उनने की होणी चाहिए। घणे कायदे कानून मन्ने ना सिखावे, यो ज्ञान तेरे धोरे ही राख। कायदे कानून के सिखावे? सही कहवे है बहू, जब उनने पढ़ाई लिखाई, पाली पोसी, ब्याही, तो जमीन पर तो उनने का हक बणे सै, तू तो खामखा हाफले मारे है। हाँ, मैं खामखा हाफले मारूं सूं। मन्ने न्यू बता, इसके बाप ने भाई कड़े जागी वा सारी कमाई, अपने आणी चाहिए। अरे जागी कड़े, अगले सब काम करण लाग रे, अगली ने बुलावण लाग रे, ब्याह शादी में मान सम्मान करण लाग रे। हाँ। बार त्योहार आण लाग रे। हाँ। यो होया करे छोरी का, और के होया करे? हाँ, बस 4 किल्ले सै इसके नाम, बेरा हो तो तने, और एक किल्ला 20 लाख तै कम कोनी। तेरे भी सै 2.5 किल्ले, तू लियाई के? मेरे पीहर तई जाण की जरूरत ना सै, मेरे भाई सै, मैं उसका नाम करवा के आई सूं। अर सगा भाई सै इसके, सै के सगा भाई? काके ताऊआं के जमीन दे दो, पाछे अपना जयराम जी की। अरे काके ताऊ की के बात सै, जिसने ना करना होगा तो सग्या भी कोनी करे। अरे वा इनकी आपस की बात सै, इनने फैसला करण दे, तू बीच में ना पड़े। हो रहा फैसला, फैसले मैं करूंगी, या कोनी। अर तू भी सुण ले, चारों किल्ले जनक का नाम होणे चाहिए, अर जे करवा दी उनका नाम, तो कै आड़े तू रहेगी अर कै मैं। माँ, मेरे तै तो ना कही जा कि जमीन मेरे तै दे दो। तेरे तै ना कही जा, फिर मैं के जाणू सूं? अगला ठिकाणा टोह लिए फिर। जा बेटी, कर ले रोटी टुक्क का, इसकी तो आदत सै दिमाग खराब करण की। हाँ, मेरी तो आदत सै दिमाग खराब करण की। थम तो भले सो, कहंदा क्यों नहीं इसने? घणी उम्र ना भरे, कित लेके जागी ये जमीन, अर कित वे लेके जांगे? अरे कित लेके जाओ, गलत बात मेरे तै तो कोनी कही जा। अच्छा, या गलत बात सै के? आज जनक ने आ जाण दे, बातें की बातें बनेगी। थम कोनी बोलो, मैं बोलूंगी। आ जाण दे जनक ने, जनक के करेगा? गलत बात तो गलत कही जागी। हाँ, तमने तो गलत लागेगी, तम तो दानवीर कर्ण सो, दान कर जाणो सो। ठीक सै, कर लिए अपणे बेटे तै बात, के कहेगा देखां वो। देख, उठ के तो न्यू गया है, जणु अपणा आली जमीन और उस छोरे का नाम करवा दे, वो के चोटी में घी घालैगा इनका सुसरा बहुआं के। आज यही बात सै, आण दे जनक ने। आज राज आया था घरां। अच्छा? कल मेरी बात हुई थी, उसने कोई जिक्र ना करया आण का? उसने कोई आड़े जरूरी काम हो गया, इस मारी मेरे धोरै आ गया होगा। हाँ, आ गया होगा कोई जरूरी काम। चलो, बढ़िया है। के बात सै? तेरा भाई भी आ लिया, फेर भी मायूस बैठी है, कोई बात सै के? ना ना, इसी तो कोई बात कोनी। तो फिर पीहर जाण का मन में है के? ना, इब तो पीहर गई ही थी। तो फिर यार नू उदास क्यों रहे तू? जनक। हाँ माँ। आ गया बेटा? हाँ, बस माँ रोटी खाण लग गया हूँ, आया ही था। ठीक सै, रोटी खा ले, फिर मन्ने तेरे तै बात करनी सै। खा ली माँ रोटी तो। इसका भाई आया था आज। हाँ बताओ थी, के हो गया फिर? ना हो तो के था, केले ले आया था घणे सारे, दिए कोनी तेरे ताई। इसी बात करे माँ? और के, सही बात कहूँ सूं, केले काले ले आके थमने बलवावैगा। बलवावैगा? वो क्यों बलवावैगा माँ? अरे ये बात थारे बूत में ना बड़े, इसने बेरा ना सै सारी बातां का। माँ, मेरे तो किमे समझ में आ ना रहा, तू के कहना चाहवे है? अरे तेरे समझ में ना आवे, मन्ने न्यू बता, महीने में 20 दिन वो उरे पड़्या रहवे सै, पूछ ना इसने क्यां खातर पड़्या रहवे सै? माँ, अगली का भाई सै, खूब आसकै है। हाँ, खूब आसकै है। भाई सै ना, भाई सगा कोनी, काके ताऊआं का सै। तो माँ, इसका आगे पीछे और कौन है? वे ही सै, वे नहीं आएगा तो और कौन आवेगा? अरे इसका कोई कोनी, इसका किल्ले चार सै और उन खातर आवे सै वो, और किमे कोनी धरया उसका। माँ, जमीन खातर क्यों आओगा वो? उसका भाण ना थी, इसका भाई ना था, दोनों भाण भाइयां का प्यार सै यो, जब आवे है वो। हाँ, हाँ, भाई बहुत होली, मन्ने भी बेरा सै। तू एक काम कर ले, वा जमीन है 4 किल्ले, तेरे नाम करवा ले, फिर देखूं उस नानिये ने कितना का होगा। माँ, उनकी जमीन है, अपने नाम क्यूकर करवा लूं? उनकी नहीं, इसकी। और इसका जो सै ना, वो सब अपना सै। माँ, इसके माँ बाप इसने छोटी ही छोड़ के मर गए थे, इसके काका ताऊआं ने पाली है, और उस जमीन पर उनका हक सै, और बाकी इसकी मर्जी, या किसने देवो चाहे ना देवो। इसकी कुकर मर्जी? मर्जी म्हारी चालेगी, म्हारे ब्याह रखी सै या, और जमीन इसकी तेरे नाम करवानी पड़ेगी इसने। देख माँ, गलत काम के आपां साथी कोनी, थोड़ा मिलेगा उतना ही खा लेंगे, और सबर में ही संतोष होवे है। काल नै या जमीन अपने नाम करवा देगी, इसका पीहर ना खत्म हो जाएगा। ओहो, इब तो इसका पीहर तक गठड़ी आवे बंध बंध के तीड़ां की। या लतड़े सारे पीहर के ल्याए पहरे सै, फिर थमने कौन समझावे? थारे बाबू बेटे दिमाग में बेरा कोनी के चल रहा है। तम तो दानी हो, मैं कोनी। माँ, इसमें दान देने वाली कौन सी बात होगी? कोई तू अपनी चीज दान थोड़ी कर रही है, वा तो औरां की चीज सै, उस पर खामखा ही कब्जा करण लाग रही है। बता गुंजन, तेरा के ख्याल है इसमें? ना स्याणा, मैं तो ना कहूँ भाई ने जमीन की। हाँ, अगला सब कुछ करण लाग रहे मेरे ते, तो मैं क्यूकर कह दूँ? तू तो ना कहवे, मैं के जाणू सूं। देख माँ, बात होली क्लियर। गुंजन ने कह दी ना, अर मन्ने भी ना चाहिए वा जमीन। आगला की जमीन आगला ने बरतन दे, ठीक है? तन्ने कोन्या चाहिए, फिर मन्ने चाहिए है, इसका मतलब चाहिए है। माँ, तेरी चाहड़ी सारी पूरी ना होया करी। देख लूंगी, मेरी चाहड़ी पूरी ना होवे। आए, मन्ने न्यू बता, के प्या राख्या छोरा तई? तेरी ओड़ी बोले से। हाँ, मार के फरड़का चली जा, मन्ने भी रोशनी कह दिया करे, मैं भी वा जमीन नाम करवा के रहूंगी अपने छोरे के। हाँ। हाँ, ए। हाँ माँ। उरे ना तू। गुंजन है, या बुरसट ना धोई के? धोई थी जी। बेरा ना मैल क्यों ही दिखे है? नुए लागा आपने, इसका तो रंग ऐसा जी। अच्छा, ठीक से। हाँ, बुरसट की लाग रही है, मेरी तो कोई सुनता ही कोनी नी। के हो गया माँ इब तेरा है? अरे, थमने 20 बार कह दिया, कितने दिन हो गए मन्ने थारा का ड्या ड्या कर दे, थारा समझ में कोनी आवे। अब बात तो बता दे, के बात होगी बे? मेरे धोरे के और बात से, तू वो टंटा मेट क्यों देंदी नी वो जमीन ली आला? माँ, मन्ने आप तै काल जवाब तो दे दिया था, इब आप नू बताओ मैं किस मुंह तै कहूँ? मैं कोन्या कहूँ माँ। माँ, इस जमीन के चक्कर में तू बावली हो ली है। इसने भी कल भाई भाभी चाहिएंगे, जब कित बड़ेगी या? सही कह माँ, क्यों मेरा पीहर छुड़ाण लाग रहे हो? इस बहाने कम तै कम गाम के रुख तो देख आऊं ना। इसी इसी छोरी होवे जो घर के दर्शन करने तरसे हैं। इब वो मेरे ते इतना करण लाग रहे हैं, तो फिर मैं क्यूकर स्वार्थी बन जाऊं? ठीक से माँ, तेरा तो हो गया डेली का काम है। मैं जाऊँ अपनी ड्यूटी, पहले ही लेट हो रहा हूँ। अर मन्ने ना वा जमीन नाम करवानी, ना इसने करवानी, अर इसने तंग ना करया कर तू ही भी। अरे क्या हो रहा है? के जमीन जमीन लाग रही है? वाह बात बाबू, मेरी माँ ने तो वा जमीन दिखा गुंजन आली, नु कह नाम करवा ले, नाम करवा ले। के करना अपन उसका नाम करवा के? वैसे बूझ ली जनक तै, मिल गया होगा जवाब। इब छोड़ दे इस रबद ने, समझदार माणस तो यो ए जवाब देगा, चाहे पंचायत में बूझ लिए। हाँ, इस गांव में समझदार तमे दो बाबू बेटा सो, वो तो सारे पागल से। तेरा तो धाप कोनी, तेरे मन में लालच आ रहा है। बाबू, मेरी माँ का तो डेली का काम है, जाऊँ मैं ड्यूटी पे, लेट हो जाऊंगा। जा बेटा, तू क्यों लेट होवे? ठीक से बाबू। हाँ, मेरे तो धाप कोनी, थमे भले हो बाबू बेटा, थारा ही से सब किमे। मेरी बात सुन, इसका 1.5 किल्ला से, 4 किल्ले हो जाएंगे, 5.5 किल्ले हो जाएंगे। मैं के छाती पर धर के ले जाएंगी, इन्हें खातर कर दी होगी। अरे ढंग से कमाओगे तो 1.5 किल्ले में भी बहुत हो जाएगा। और 1.5 किल्ले में हो जाएगी कमाई, घाली होगी कोठी, कैसा लोगे इनमें टहनिया में पड़िया ने? है 1.5 किल्ला वाला। तेरा चाहे 100 किल्ले हो जाओ, तेरी कोठी ना बने। वा कहा करे ना, जिसी नीयत उसी बरकत है, तो तेरी नीत ही इसी है। जा बेटी गुंजन, चाह बना ले, या न्यू करती रहेगी। हाँ, मैं तो न्यू करती रहूंगी, तुम पियो आराम तै चाह, मैं भी किल्ले नाम करा के रहूंगी। मन्ने भी रोशनी कह दे हैं लोग। मानना कोनी तो ना, कोनी मानू। अरे मैं अपनी खातर कोनी करदी, मैं छाती पे धर के ना ले जांदी। अरे समझ में कोनी आवे बाबू बेटियां के। अरे तेरे खातर तो ना कर रही, लेकिन जिस खातर कर रही से उसने भी ना चाहिए। नाट तो गया तेरा आगे। वो इब्बे नाटे से, जब किल्ले नाम हो जाएंगे ना, मैं दिखा दूं राजी होंदा और प्रसाद बांटता। अरे कोई को राजी होना, तन्ने तो इसे एक बात खातर कलेश कर रखा घर में। मैं कलेश कर रही सूं? कलेश मेट दे क्यों नहीं, कहंदा क्यों नहीं इस बनड़ी ने अक वा जमीन नाम करवा दे छोरे के? अरे तो चुप चाली रह जाया कर, यो कलेश आप मिट जाएगा, कोई जिक्र है कोनी। हाँ, मैं तो चुप रह जाऊंगी, और तो तनकी मैं आओ कोनी, मन्ने चुप करनी आवे से बस। जा तू, क्यों भड़क करण लाग रही है मेरे भी। लिया बेटी, बन गई हो तो लिया चा। देख ले, मैं कहूँ थी ना, न्यू 500-500 के नोट कोई ना उड़ावे, लालच से उन्हें जमीन का, और तू जमीन नाम करवा ले अपनी, देख तू फिर। जब उनने इतना ही लालच था, तो आज तक जमीन नाम करवाउण खातर कहा क्यों ना? बता। के बताना से? तेरे ती बतावेंगे वे, जमीन नाम इसका से और इस ही कहेंगे। और फिर विश्वास बनाना बहुत बड़ी बात से, पहले विश्वास बन जाएगा, फिर या जमीन नाम करवाया होगी। तेरे दिमाग में बेरा ना के चाल रहा था, तन तो न्यू भी बेरा से, अक वे के सोच रहे हैं। मेरे दिमाग में जो चल रहा है ना, वो चल रहा है। फिलहाल तो एक का बात है, जमीन नाम करवानी मतलब करवानी, मन्ने जमीन चाहिए, और नहीं, के तो या रहोगी इस घर में, और के मैं रहूंगी। आखिरी का तोड़ सही हो। मतलब जमीन नाम करवा के मानेगी? क्यों? बेटी, या जमीन करवा दे नाम, ना तो या घर में न्यू ही कलेश राखेगी, सारे घर ने बर्बाद कर देगी। बाबू, मैं उनकी जमीन अपने क्यूकर नाम करा ल्यूं? पाली पोसी, पढ़ाई लिखाई, ओड़ ते जोड़ करी। इब आप नू बताओ, एक पल में सब कुछ खो द्यूं के? तो तू ही बता बेटी, के करां? या तो न्यू कहवै सै, के तो मैं रहूंगी अर के गुंजन रहवैगी। इब बता, के घर नै पाड़ द्यां? ठीक सै बाबू, माँ की राजी में म्हारी राजी है। घर नै पाड़न तै तो बढ़िया मैं अपने भाई ते ही बुरी बन जाऊं। ठीक सै बेटी, तू ही समझदार सै, इसमें तो कोन्या दिमाग। दिमाग का तो जब बेरा पाटैगा ना, या जमीन नाम हो जाएगी, पाछै गुण गाओगे। अर तू सुण, जमीन नाम करवा देगी ना, जिब्बे बात करिए, अर कदे ओड़ै जाके बदल जा, तेरा भरोसा कोनी ना। मेरे तै बुरा कोई नहीं, जे बिना नाम करवाए आगी तो, सोच लिए। तेरे तै बुरा तो इब भी कोई कोनी। इब तो जमीन नाम करवा दी, इब तो शांति राखै घर में। इब शांति रखना, इब थम देख लियो, इसका भाई किसा का होगा। तेरा आ लिया के? मेरा तो बुड्ढा आदमी सै, अर आंदा सा आवैगा, फोन आया था, आ जाएगा। इसा आला देख लूंगी, कितने का कोथळे लेके आवैगा। देख लिए, कदे इसा आला आ जा, तेरला भाई ना पहुंचण पावै। ओहो, कद आवैगा? तीज जा लेगी जब आवैगा के इसका भाई, ना तो तीसरे दिन खड़्या रहंदा। माँ, तन्नै तीज त्योहार की के जरूरत सै इबे? तन्नै तो अपनी जमीन चाहिए थी, वा तन्नै मिलगी। इबे आओ चाहे ना आओ, तन्नै के टेंशन है? अरे इसमें टेंशन की के बात होगी? मैं तो ऊं कहूँ सूं, जब थम कहा करदे अक वो लालच में ना आवै, भाण भाई का प्यार सै, इब कड़ै गया वो प्यार है? तेरे मुंह तै प्यार प्रेम की बात शोभा कोन्या देवै। तन्नै माणसां तै प्रेम कोनी, तन्नै जमीन तै अर पैसां तै प्यार सै। तेरी कोथळी आण लाग री सै ना, तू अपनी कोथळी ले अर आराम तै बैठ, दूसरां की टेंशन मत ले। और के माँ, इब तो मैं अपने भाई धोरै राजी खुशी फोन करण जोगी भी ना रह रही। अर इब तीज त्योहार पे फोन करूंगी तो नू सोचेगा कि त्योहार खातर फोन करया है। राम राम साहब। राम राम। राम राम ए रोशनी। राम राम भाई, राम राम, राम राम। मामा राम राम। राम राम बेटा। आज क्यूकर मीटिंग सी बैठा राखी सै? या तेरी भाण नै मीटिंग बैठा राखी सै, बूझ ले इस तै। मन्नै के मीटिंग बैठा राखी? देख ले, मेरा भाई तो आ गया होगा कोथळी लेके। रामफल, बात न्यू सै, या गुंजन की जमीन जनक के नाम करवा ली। क्यों ए रोशनी? इसके तो ताऊ सै, उस्से नै करया सै सब कुछ, उस्से नै पाल पोस के ओड बड्डी करी सै, बार त्योहार भी उस्से नै करे सै, हक तो जमीन का उसका था। फिर भाई, ताऊ काके के कोई भाई होया करे के? इसका हक तो इस्से के नाम होना चाहिए। देख ले इबे, रामफल नै भी सही ए बात कही सै, समझदार आदमी तो या ए बात करेगा। हो री सै समझदारी वाली बात, मन्नै बेरा सै जिसे भले सब है। अरे भाई, न्यू कहवै सै ना, उननै ओड़ जोड़ करी सै, पाली पड़ोसी है, फ्री में ना करी, उननै 20 साल हो गए जमीन बोंदे, कितनी पैदा हुई होगी, हिसाब लगा सकदे? के हो गया जमीन बोवैं थे तो? तू अपने भतीजा के नाम क्यों करवा आई? मेरा सगा भतीजा सै, अर इसके काके ताऊ होंगे भाई। काका ताऊ अर सगा के करेगा इसमें? वो भी तो सारे काम करण लाग रहे इसके, तीज त्योहार दे सैं। मन्नै अच्छा लाग्या नी, वो कर दिया। मौसा राम राम। मौसी राम राम। ले तीज। या ल्यो आपकी तिवारी। और राज ठीक ठाक सै भाई? हाँ मौसा, सब बढ़िया। यो थोड़ा मौसम खराब हो गया, ज्यां कारण लेट हो गया। मौसी देखो के सो, इस बैग में आपकी अर गुंजन की तीळ है। के बात है, किस तरह बोलती बंद होगी बे? के बात होगी मौसा? भाई, न्यू बोली, अक इब जमीन नाम होए गई, इब वो राज क्यां नहीं आवै था, जमीन के लोभ में आया करता। ए मौसी, कर दी आपनै छोटी बात। जमीन का लोभ तो मन्नै कदे था ए कोनी। मेरे तो एक ए भाण सै। मौसी, जब या छोटी थी ना, जब मेरे चाचा चाची गुजर गए थे, मखा या एकली महसूस ना करे, ज्यां कारण मैं तो बार बार आया करता। अर रही जमीन की बात, मेरी जमीन भी मेरी भाण के ऊपर 100 बार वार दूं मैं। मौसी, मैं जीऊंगा इतणे नू ही आऊंगा, मेरी भाण नै कल्ला ना छोड़ूं मैं। भाई राज, इसमें गुंजन की कोई गलती ना सै, या तो सारी हाण नाट्या करती अक मैं मेरे भाई धोरै जमीन ना ल्यूं, लेकिन इस तेरी मौसी नै जक लगा लगा के, लगा लगा के, न्यू बोली मरूं अर मारूं, जमीन नाम करवाऊं। मौसा, मन्नै जमीन का लोभ कती कोनी, ना ईब अर ना पहले था। भगवान की दया तै मेरा बढ़िया कारोबार चल रहा है, अर मैं जितना मेरी भाण नै द्यूं हूँ, उस तै बाध भगवान मन्नै दे है। भाई, हम तो या ए दुआ करां भगवान तै, तेरा कारोबार न्यू ए चालदा रहवै अर थम दोनों भाण भाई खुश रहो और यो थारा प्यार आपस में न्यू ए बण्या रहवै। भाई, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरी गेल्या धोखा कर दिया जमीन नाम करा के ने। बेबे, तन्ने कोई धोखा ना करया। अगर तू इस बात खातर रोवे है, तो तू बिना बात रो रही है। तेरी जमीन थी, तेरे नाम होगी। मैं तो इस चीज खातर खुश सूं। रोशनी, मन्ने नी बेरा था, मेरी भाण इतनी लालची सै, अर लोभ लालच करण आले आदमी का भगवान भी साथ ना देता। देख लिया माँ, तू रिश्ता ने महत्व ना देवे, तू रुपया ने महत्व देवे सै। देख लिया तेरा आगे ही भी। बेटी गुंजन, मन्ने माफ कर दे, मन्ने ना बेरा था। मैं तो न्यू सोचा करदी कि तेरा भाई जमीन का लालच में आवे। थम भी मन्ने माफ कर दो। गुस्सा गुस्सा में के बेरा के ओछी लंबी कही। चलो ठीक सै, इब भी तेरे समझ में आगी, वा भी बहुत बड़ी बात सै। यो घर बर्बाद होण तै बच गया। अरे भाई, देख, अपनी भाण ने माफ कर दी, तो गुस्से में आगे आणा बंद ना करिए भाई। जिस भाणा के भाई ना आवे ना, उसका मन पे के बीते, उस बात का मन्ने आज बेरा पट्या। मैं थारी सारया की गुनाहगार सूं, मन्ने माफ कर दे। मौसी, त्योहार का दिन सै, राजी खुशी बिताओ। तेरा भाई भी कोथली लेकर आ रहा है अर गुंजन का भाई भी। तो मौसी, किमे मीठा हो ज्या, आज तो तेरे हाथ का हलवा खा के जाऊंगा। नी और दिन मैं भागम भाग आया करूं, आज कति फुर्सत में सूं। हाँ भाई, थम बैठो, मैं थारी खातर हलवा ही बना के ल्याई। कित जा माँ, हलवा तो तू पाछे बनाइए, एक बार ने भी समझा दे। हाँ भाई, जिस भाण का भाई ना हो ना, उसने इतनी तंग नहीं करया करे जितनी मन्ने मेरी बहू करी। अर घणा रुपया का लालच ना करया करो, रुपये तो आणी जाणी चीज सै, रिश्ते एक बार टूट जा ना तो जुड़ने औखे हो जाया करे। हाँ री माँ, कद तक पड़ोसियां का दियोड़ा खाते रहांगे? थारी सासू बहुआं की ब्याह की कोथली। तेरी बहू के भरोसे तो खा ले मावा आला घेवर है। क्यों माँ? तन्ने लागे सै ढंग ए, कोथली आ जाएगी। ले माँ, चाय पी ले। सुक्की चाय प्याओगी के? किमे कोथली के घेवर घ्यावर भी खुआओगी? ये तो चाला ही हो गया, इसकी भी कोथली आ गई है, और कोथली के पूरा कोथला ही ले आया सै तो। सोनिया, ए सोनिया, सोनिया ए। हाँ माँ, के कहवै थी? आए, उस नरेश की बहू की कोथली आगी, राजेश की बहू की आगी, तेरी कोथली आओगी के ना? माँ, तन्ने के बताऊं कोथली के बारे में इब? भाई मेरा सै ना, अर बाबू सै, वो आधी हाण बीमार रह सै। बाबू तो सै ना, अर कोथली तो पुहुंचा ए सकै सै, इसे तो हाड गोडे कोन टूट रहे उसके। माँ, बाबू की तबीयत बेरा ना किसी सै, एक महीना तो बात करे हो गया, बेरा नी ठीक सै के ना। सारी बीमारी के तो न्यूए बहाने चाले जां थारे घर क्यां के। आज तक सीधा कोथली कदे दिया भी सै टाइम पे? आज के नई बात सै, सारी हाण रोवै सै देण के टाइम पे। माँ, तू न्यू क्यां तै कहवै सै? जब तक मेरी माँ जीवे थी, सब किमे टाइम पे आया करता। मेरी माँ के गुजरया पाछे बाबू बीमार रहण लाग गया अर भगवान ने भाई मेरे ते दिया नी। इसमें मेरा के खोट सै? सामण आते सबका चा चढ़ जा सै। किसे का भाई कोथली लेके आओगा, किसे का भतीजा आओगा, और तेरे ना भाई ना भतीजा, तेरे कौन आओगा? माँ, तेरे ये बोल मेरी छाती में कांडे की तरियां चुभे सै। ये ताने मत ना दिया कर, इसतै अच्छा तो मन्ने जहर घोल के प्या दे। तन्ने ताने तो दिख गए, मैं गाम में जाऊं, बेरा के के मिला सुणन ने मन्ने। हैं? आई ताने आली। सारे पड़ोस में जिक्रे चाले सै, फलाणे की बहू की कोथली में सूट आए, फलाणे की बहू की कोथली में मिठाई, जितना सामान आया। अर मैं के बताऊं, तेरी माँ के हाल है। माँ, तू मेरी माँ ने क्यों बीच में लेके आया करे? उसका के खोट सै? खोट थारा कोन्या, ना तेरा, ना थारे घर क्यां का। खोट तो म्हारा सै, जो हमने ओट ली बिना भाइयां की भाण है। माँ, जिन भाणां का भाई ना होता, वे के बहू ना होती? अर जब मेरा भाई ना सै, तो म्हारा इसमें किसका कोई खोट ना सै। या सारी तो राम की लीला है। घणी ज्ञान की देवी ना बणे, तेरे तै घणी दुनिया देख राखी सै, अर अच्छा बुरा सारा जाणू सूं। तन्ने के बेरा माणस की इज्जत बेइज्जती का? माँ, बेरा क्यों ना, सारा बेरा सै मन्ने के इज्जत बेइज्जती हो है। सारा सामण उतरण नै हो रहा सै, राख दी तन्ने म्हारी इज्जत। सारे गाम में थू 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 हो रही सै। पूरे गाम में न्यू कह सै, जनक की बहू की कोथली ना आई। माँ, दुनिया का के मुंह पकड़या जा सै? एक पाछले साल तो कोथली ना आई, ना तो सारी हाण आया करती। तेरे जवाब के खत्म हुआ सै, ले या थाली ले जा भीतर। अर यो सामान काढ़ के या थाली तू दे के आइए उनकी, फेर बेरा पटेगा तन्ने सवाल जवाबां का। हे भगवान, या बूढ़ी मन्नै चार पतास्यां खातर कितना दुखी करण लाग रही सै। जै तो मन्नै एक भाई दे देता, तो आज मन्नै इतने ताने नी सुणने पड़ते। जै मेरी एक साल में कोथली ना भी आवै, तो कौन सा जुल्म हो गया? जै कोथली ना भी आई, तो कौन सा इस घर में टोटा आ ज्यागा या यो घर ना चालै? हे राम, एक बात तो देख ली, बिना भाई की बाहण नै भी सारी जिंदगी दुख ए रहवै सै। मैं भी किसनै सुणाऊं सूं, मेरा दुख सुणनिया कौन सै आड़ै? कोई ना, पड़ोसियां की थाळ तै दे आऊं। हे भगवान, क्यों इसी माड़ी कर रह्या है मेरी गैल? मन्नै इसा चालण फिरण जोगा तो कर, अक मैं अपनी बेटी सोनिया की कोथली दे आऊं। एड्डी ठा ठा के बाट देखती होगी बेचारी, अर परसों की ये तीज सै। हे भगवान, कर किमे दया, तू ही सै मेरा तो। माँ। हाँ भाई, आ गया। आ गया। वा कित जा रही सोनिया? सोनिया पड़ोसियां के जा रही सै थाळ देण। पड़ोसियां के? इसा के हलवा देगे, थाळ देण गई? हलवा क्यों देगे? उसकी बहू की, राजेश की बहू की कोथली आई सै। अर मैं राह मां आऊं थी, उसने मेरे ती घाल के दे दिया घेवर अर पतासे अर। अच्छा माँ, फिर कित धरे हैं घेवर पतासे? वा तेरी बन्नो धर के जा रही सै, भीतर धरे होंगे। ठीक सै, तू बैठ, मैं ले आऊं सूं। चटोरा। बेरा नी किधर गी, सामण सामण तो मौज रहगी, कदे कोई दे जा कर, कदे कोई। मार मार है, इब के एक भी कोथली ना हरी, घर में दो दो लुगाई सै। बेरा ना वो घेवर कित टेक गी। अरे शुक्र सै, मिल तो गया। ये रे। अरे माँ, कद तक पड़ोसियां दियोड़ा खाते रहांगे? थारी सासू बहुआं की ब्याह की कोथली। तेरी बहू के भरोसे तो खा ले मावा आला घेवर। क्यों माँ? तन्नै लाग्गै सै ढंग कोथली आ जाएगी? सही कह माँ, पाछली बार तो ना आई। क्यों मुंह धो रह्या सै? कुछ ना आवै। अर मैं तो बाहर लिकड़ूं सूं ना, तो मन्नै गाम की लुगाई पूछै सै, अर थारी बहू की कोथली आ गई? मेरा तो मुंह सिम जा सै, टाल मटोले लगा के आऊं सूं। फेर माँ उसका के करां? इब ना आती कोथली तो ना आती। तेरा बाबू ना मान्या, मैं तो बहुत नाटी थी, इसा घर में रिश्ता ना करे जिस घर में भाई ना हो, पर ना मान्या खंडवा आला। माँ, मेरे मामा हार भी ना आए कोथली लेके इब के। सारे नौकरी पेशा आले सैं, हो गए होंगे लेट सेट। बात तो हुई थी मेरी 7-8 दिन पहले, न्यू ले आवांगे 2-4 दिन मां के। उनकी चिंता ना सै मन्नै, वो आज तक इसी कोथली लेके आए सैं, नई बहू की भी ना आवै, अर मैं बूढ़ी होगी, अर 15 किलो तै घाट सामान कोनी ल्यावै, निरा माल लेके आवैं सैं, नए नए सूट अर नई नई खाण की चीज। उनकी रीस ना हो किसे तै। या बात तो ठीक है माँ तू। मेरे मामा हार घणे खानदानी है अर उनका तकड़ा काम सै। वो तो ठीक सै, तेरे ससुराल ये रे, वो नंगड़ है, सारा गाम में नाक कटवा दी, किते बोलण जोगी कोनी छोड़ी। अर तेरे बाबू नै मैं घणी ए नाटी थी, बिना भाइयां की बाहण ना ल्यावै, पर मान्या कोनी। अर वो तो मर गया, अर म्हारी छाती पर छड़ा धर गया। मैं के करूं माँ, किमे कह दूं तो तावली आंसू टपकाण लाग जाएगी फिर वा। ये मगरमच्छ आले आंसू सैं, कदे नाक तलै नहर खुदी रह सै, पूरी फंडण सै, अर खींच के लिया करे। बहू घणी ए सै गाम में, इस तै तले तले। ठीक सै माँ। न्यू कर, तेरे मामा धोरै फोन मिला, पूछूं कद सी आवैगा वो। ठीक सै माँ, करूँ हूँ। माँ, घंटी तो जावै है, पर ठाए ना रहे। फेर कर लिए, किमे काम लाग रहे होंगे भाई। ठीक सै तो माँ। ले, तू भी खा ले। तू ये खा ले, तन्नै कदे कदे मिलै सै। ताऊ, राम राम। राम राम भाई। के ज्ञान सै ताऊ? चाल रही सै इब ताईं सांस। तगड़ा रह्या कर ताऊ। भाई मेरे के हाथ में सै। चलो, ले ताऊ, ये तन्नै दवाई मंगवाई थी। ले भाई, ठीक सै, दे। ताऊ, किमे और चाहिए तो बता दे मन्ने। बस बेटा, बहुत सेवा करे सै मेरी, भगवान भला करे। सुथरी नौकरी लाग रह्या सै, सुथरी सी बहू और आ जा। बस ताऊ, आशीर्वाद सै तेरे बरगे बड़े बुड्ढां का। एक काम और कर दे बेटा मेरा। के ताऊ? बेटा, तेरी छुट्टी कद पड़ेगी? ताऊ, तीज्यां सै मेरी छुट्टी तो। बेटा, न्यू करिए, परसों तीज सै, तेरी भाण सै ना वा सोनिया, उसकी कोथली दे आइए। हाँ ताऊ, जरूर, यो काम तो धर्म का काम सै, यो तो जरूर करूँगा। अर वो तो मेरे ध्यान नै ना रही, ना तू पहली कहता तो मैं पहली ही दे आता। ले, कुछ पैसे सै, पेंशन म्ह तै बचाए थे, तेल का बा सिंदूक में धरया सै, तेरी माँ नै बोल लिए, वा जुकर कहे उस ढाल कर लिए। ताऊ, तन्नै चिंता करण की कोई लोड़ ना सै, या जिम्मेवारी मेरी सै, मैं अपणा आप निभाऊंगा। अर मेरी माँ नै बोल ल्याऊंगा, जो लेणा देणा सै वो सब बढ़िया ढाल करूंगा, अर बढ़िया कोथली दे के आऊंगा बेबे कै। जीवता रह बेटा, मन्नै थारा ए सहारा सै, छोरा मेरे सै नहीं, लुगाई राम नै प्यारी होगी। बस ताऊ, जो हो गया सो हो गया, जब तक मैं हूँ ना, तन्नै कोई दुख ना होण दूँ। कमला की भी कोथली आगी, मेरी ए लेट हो रही सै, अर इसकी तो आवे ही कोनी। छोड़ दे ना माँ, सारी हाण तन्नै ये बात करणी। तन्नै तो क्यां का बेरा कोनी, अर तन्नै ज्ञान कोनी। समाज में रहणा सै ना, तो समाज के साथ चालणा पड़या करे। तड़कै तीज सै। हाँ माँ। मन्नै तो इसा लागै सै तेरे मामा अर काल आवैंगे। हाँ माँ, सही कहवै सै, मन्नै भी इसा लागै है, मामा अर काल आवैंगे। ले माँ, चाय पी ले। सुक्की चाय प्याओगी के? किमे कोथली के घेवर घ्यावर भी खुआओगी? माँ, बस भी कर इब। किसे का खा रखा सै वो खुआऊं के ना? मन्नै भी उल्टा खुआणा चाहिए। माँ, मेरी कोथली आवैगी जब ए तो बांडूं, न्यू किसे का आया हुआ क्यूकर मोड़ दूं उल्टा? अरे तू जा भीतर, अर माँ गैल घणी जबान ना लगाया करे, थोड़ी बहुत शर्म कर ले, जा इबे। जबान ए सै इसकै, और किमे ल्याण की ना देण की ना। माँ, बस कर इबे। कर राखी मन्नै तो बस। तेरी शर्म आवै सै गाम में लिकड़ूं जिब। तो टाल कर दे, त्योहार निकले पाछे चल्या जाइए गाम में, इब्बे के घणी दुआ है। हे भगवान, कौन से कर्मां की सजा देण लाग रह्या सै मन्नै? क्यूं सुणनी पड़ै सै मन्नै लोगां की? इसा कौन सा अपराध कर रख्या सै मन्नै कि सारी जिंदगी न्यूए सुणनी पड़ेगी मन्नै लोगां की? जनक। हाँ माँ, के कहती? बेटा, नहा धो ले, आज तेरा मामा आवैगा। हाँ माँ, मेरे भी चाव चढ़ रहा है, आज तो तीज सै ना। हाँ, आज आवैगी मेरी कोथली, मैं दिखाऊंगी तेरी बहू नै के होया करे कोथली। हाँ माँ, या बात तो तू सही कह है। आधे गाम में बांट्या पाछे भी घणा ए सामान बच जा है, 10 दिन आराम तै खा लेंगे। हाँ। ठीक सै माँ, मैं खेत में जा आऊँ हूँ, वे बरोटी ले आऊँ हूँ घास की, और फिर आके नहा लूंगा। ठीक सै बेटा, जा। मैं कर लूँ तेरी काम। सोनिया। हाँ माँ जी। के कर रही है? झाड़ू काढूं थी माँ जी। आज तीज सै, अर तेरा मामा आवैगा। सूजी का हलवा बणा ले, गोला गाला गेर के ना, बादाम बदूम। ठीक सै माँ जी, बणा दूंगी। एक बार मेरे भाई नै आ जाण दे, फिर मैं दिखाऊंगी तन्नै कोथली के चीज हो सै। मेरी आज भी कोथली नई बहुआं तै फालतू आवै सै। जी माँ जी। जी जी के कर रही सै? जो काम का सै ना वो कर ले। मैं एक बार घेर में जा आऊं सूं, बालकां नै पींग घाल राखी सै, कदे डाले तोड़ दे ना। ठीक सै माँ जी। ठीक सै ताऊ, हो लिया हूँ तैयार, जाऊँ हूँ मैं सोनिया की कोथली देण। सुथरी ढाल जाइए बेटा। ठीक सै, चिंता ना कर ताऊ तू। आज जावैगा अक उड़ै रुकैगा? सलाह तो सै आज जावण की, पर जै बेबे नै घणा धक्का कर लिया तो रुक जाऊंगा। ठीक सै, सोनिया कहे तो रुक जाइए, उसका भी जी राजी हो जाएगा। हाँ, मिले फेटे भी कई दिन हो लिए, रुकण में के जा फिर मेरा। और भाई जाके सोनिया ती फोन पर बात करवा दिए। ठीक सै ताऊ, मैं भाई धोरै फोन कर लूंगा, वो करवा देगा बात। हाँ बेटा, सामान सारा घाल लिया होगा ना बैग में? हाँ, घाल के धर राख्या मेरी माँ ने सारा सामान। तेरी माँ पे एक बार और तसल्ली करवा लिए, ठीक सै? ओहो, ठीक सै ताऊ। पैसा ते काम चाल जागा, कम रहेंगे? ना ना, सै पैसा, कोई दिक्कत कोनी पैसा की। पड़े सै मेरे पर 250-300 रुपये और, लेके जाता हो तो ले जा। ना ताऊ, इतने तो तेरे धोरे भी होने चाहिए, तेरा भी खर्चा चलेगा। और ठीक सै, मैं जाऊँ, टाइम ते जाऊँगा, ठीक रहूँगा। वो भी आज त्योहार सै, टाइम ते जाना ही ठीक सै। ठीक सै भाई, राम का नाम लेके जाइए। ठीक सै ताऊ, राम राम। हे भगवान, तन्ने भी अच्छी शादी, योगी टाइम पे आ गया, छोरी की तिवारी तो पहुंच जाएगी। अरे माँ। हाँ भाई। मेरे मामा हर ना आए हैं के? भाई, वो तो कोनी आए सै। ल्या, मैं फोन करके देखूं कि अच्छी कर लिए। और कर ले, वो हलवा भी ठंडा होण लाग रहा सै। माँ, फोन तो बंद आवा मामा हर का। फोन बंद आवा सै? आज फोन बंद क्यूकर आवा सै भाई? बेरा ना माँ। और तू कित रह गया था, कितनी बार होगी? माँ, मैं वो पींग बांधण लाग गया था, वे बालक गैल पड़ गए, तो पलाट में पींग बांध के आया हूँ। अच्छा ठीक सै, तो जा नहा ले तू। ठीक सै माँ, नहाऊँ। इब काल तो हद कर दी मेरे भाई ने, ना कोथली ना कोई खबर। लेट शेट तो हो जाया करदी, इसी तो ना बनी थी कदे। आगे जी। आ गया। आज तो कसूती महक ठा राखी है। हाँ, हलवा बना दिया सै और आलू छोले की सब्जी। इब रोटियां की तैयारी में सूं। ठीक सै, मैं नहा के आऊँ हूँ, मेरे कपड़े तैयार रखिए। ठीक सै जी। ठीक सै, साबण शैम्पू धरया बाथरूम में? हाँ, धरया सै, कल निकाल्या नया साबण। ठीक सै, तो मैं नहा के आऊँ हूँ। आई तो सै मोटरसाइकिल की आवाज, दिखा मेरा भाई आ गया। सोनिया, सोनिया बेबे। अरे तू कौन सै? बिना पूछे घर में बड़्या आण लाग रहा। भाई, आ गया तू? ठीक सै के? हाँ, आ गया। अर मैं कती ठीक सूं। भाई, यो कौन सा भाई रात रात में पैदा हो गया? भाण, माफ करिए मने, मैं थोड़ा आण में लेट हो गया अर तेरी कोथली लेके आया हूँ। सामान तो घणा ही ले रहा सै, कोथली लिया सै, किम बेचता हांडा सै? भाई, इतना सामान है? हाँ, ये सारा तेरी कोथली का सामान सै, अर इसमें सूट, साड़ी, सारी चीज सै। इतना खर्चा क्यां तै करा था? तुम्हारी अपनी है, कोई पराई थोड़ी सै। अर छोरी तै जितना दिया जा ना, उतना ही उल्टा मिल्या करे। अच्छा, नू बता, बाबू ठीक सै के? ताऊ रहवे तो बीमार है, पर पहले बिचाले ठीक सै, दवाई पानी चाल रही है। ठीक सै, आजा भीतर बैठ के बात करांगे। चल। ये तो चाला ही हो गया, इसकी भी कोथली आ गई है, और कोथली के पूरा कोथला ही ले आया सै तो। जाऊं, जाके देखूं, बात तो करूं। सब बढ़िया बेबे, तू बता। ओ, ठीक सै बेटा? ठीक सै मौसी, राम राम। राम राम भाई। पिछाणे कोनी बेटा, कौन सा सै तू? माँ, यो योगी सै, मेरे काका का छोरा। यो बाहर पढ़या करता अर इब नौकरी भी बाहर लाग रहा सै। अच्छा, और सारे राजी खुशी? और मेरा समधी भी ठीक सै ना? हाँ मौसी, पहले बिचाले तो फर्क सै, पर दवाई पानी तो चल रही है। हो जाएगा ठीक। राम राम रिश्तेदार। राम राम जी, और ठीक सो? हाँ ठीक सां, अर तन्ने देख के और बढ़िया। बेटी सोनिया, जा चाह बना ल्या। हाँ बना ले चाह, कोथली ने चाय गेल्या खोलांगे। देख्या माँ, जित उम्मीद भी ना थी, उड़े ते कोथली आ गई। हाँ बेटी, बिल्कुल। मैं मेरी कोथली का घमंड करया करती, मेरी ना आई। माँ, नू ना करे इब तू। के हो गया माँ? या भी तो तेरी ए सै, नू माड़ा मन मत ना करे। और मौसी, तेरा सोनिया किसने बांटा है? इसी सोनिया की कोथली और इसी तेरी। बेटी सोनिया, तू मन्नै माफ कर दे। आज मेरा सारा घमंड चूर चूर हो गया। मन्नै तेरे ती बहुत बुरा भला कह्या, उसका फल मन्नै मिल गया। मेरे भाई भी सैं अर तगड़े ब्योंत भी सैं। आज मेरी कोथली कोनी आई अर तेरा सगा भाई कोन था, तो भी तेरी इतनी बढ़िया कोथली आई सै। मन्नै माफ कर दे बेटी। मौसी, आज पाछै सोनिया के भाई आले सारे फर्ज मैं निभाऊंगा। बस कोई बात ना माँ, कोथली आगी ना अपणी, इसनै खोलो अर जिसका आपां नै खा रखा है ना, उसनै खुआओ। अर इन फालतू बातां नै अपणे दिमाग तै काढ द्यो। अर माँ, जो भी तन्नै मेरे तै कही, मैं सब कुछ भूल गई। बहुत बड़ा दिल आली सै मेरी बहू, इसी बहू और इसी कोथली सब नै मिलो।